मित्र ज्ञानेश्वरजी महाराज, वसोज हमारो प्रेमी मित्र संदीप महाराज बोरखेडी। पहिली फेरी समाप्त वेगी, अब दुसरी फेरी सुरुवात छ। भजनेरो एक मूळ छ, भजनेरो एक विषय रच। अब एम काही लोक मुकाबला सारू बेठे छ, बरोबर छ? पण मुकाबला कच केन? ई जे भजन चालू छ, येनच मुकाबला कच। अब डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज काही मुद्दो मांडोन मन वर लारती काही बोलेर छ। वो हाथीन, घोडोन, वांदरन, गधा केम काय वन मुकाबला केनी। विषय ती विषय। अब आबल्या डॉक्टर विषय मांडो, ई बंजारा समाज जंगली र। हम रण, सण, दवाळी, दसरा असे सण हमार जंगलेर माई काटेचा। तीन बांबू एवढी चढाई काही हमार सामू तडू कच। हा? वा वा। देखो, गोर शिकवाडी भजन वेचाणो। आज गुलाब भिया रामराव पवार, मार मामा पवार करन के, प मार याडी पवारेर, हमारे गुलाब मार मामा पवारे सामुती केणोच वरो कि गोर सैना गोर शिकवाडीर माध्यमे मा ये समाजे सारू भजन करो। राजा रावणेरी साखी कते लगच गायवाळ छो। रावण आसो मनक्या र, रावण हानू किदो, कंस आसो मनक्या र, कंस नू किदो, अन तमारो कोईच काही कोनी किदे काही। वरे सारू बंजारा समाजेरे संस्कृती हितेप्रिया ई कार्यक्रम वेचाणो वाचरे संधी हाईवस। मस्त वाच फेरान। महाराजेन आयो बहुमान मांगूबाई रामराव पवार स्वर्गवासी येंदु सामती 11 रुपया, स्वर्गवासी लीलाबाई भीमा पवार येंदु सामती 11 रुपया, लक्ष्मीबाई वामन, लक्ष्मीबाई वामन पवार येंदु सामती 11 रुपया, सुनीता गुलाब पवार येंदु सामती 11 रुपया, अरुणाबाई विजय पवार येंदु सामती 11 रुपया, कल्पनाबाई भावराव पवार येंदु सामती 11 रुपया, विक्रम गुलाब पवार येंदु सामती 11 रुपया, विनायक गुलाब पवार येंदु सामती 11 रुपया, स्वर्गवासी विष्णु विजय पवार येंदु सामती 11 रुपया, मुक्ताबाई राजू पवार येंदु सामती 11 रुपया, विवेक भावराव पवार येंदु सामती 11 रुपया, प्रशांत राजू पवार येंदु सामती 11 रुपया, विशाल वामन पवार येंदु सामती 11 रुपया, सुशील वामन पवार येंदु सामती 11 रुपया, यश राजू पवार येंदु सामती सुद्धा 11 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। तो आपणेन ज्ञानेश्वर महाराज जे आपणेन को खर कहाणी छ, खर वात छ। हा बा। आपणेन जंगलेर माई रेर काम पडो? हवनी। जंगलेर माई आपण वसापस किदे। वारे बाबा। पण फार कमी काळ किदे। हा। फार कमी काळ किदे। अंगाडी हम राजा महाराजा वेते ते। वारे बाबा। माडी हवेली वाळ वेते ते। हवनी। हम न्यायाधीश वेते ते। वारे बाबा। हमापर्या कोईतरी जळो, कोईतरी बळो। हा। हमनेन काही दन, काही वर्षे जंगलेम जायर काम पडो। वारे बाबा, डुंगर दडियाती रेर काम पडो रे। वो वात आपल्या डॉक्टर के लागो। हा बा। अन पण, हा, जनाकंती हमारो नाईक साहेब आयो। हा। जनाकंती ई समाज। वारे बाबा, तांडा तांड मानन बेटो र। जंगली मारो समाज, खुर्ची प बेसगे आज बाई जंगली। जंगली मारो समाज, खुर्ची प बेसगे आहा, जंगली मारो समाज। खुर्ची प बेसगे आज बाई। ए, जंगली मारो समाज। मंडपे प बेसगे। आओ, जंगली मारो समाज। खुर्ची प बेसगो आजी जंगली। वा, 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 ई जंगली मारो समाज। ये मंडपे मा बेसगे। ओ, जाने रे। आज मंडपेर माई जो बेटे छो, हाव, ई कृपा वो नाईक साहेबेर छ। खरे छ। ई कृपा हा, वो नाईक वो नाईक साहेबेर छ। वा, वा। ई आवडा हमार, आवडा मोटो SRP, CRP हमार कर्मचारी। हा। म तो वर धन्य कमाल कररो छू। बाबा, पग जागे छेनी वर। काई गरज छ वन? काई गरज छेनी। आज गव्हर्नमेंट सर्व्हिस वाळो मनक्या छ। हावनी। पण भजन भी ये समाजे सारूच बोलो। हा। अन आजी ओर पगेन दम छेई चा। छेनी, छेनी रा, ओर पगे लार लक्ष्मी छ महाराज। हाव। जंगली मारो समाज। हा। खुर्ची पर बेसगे आज काई जंगली। काई जंगली मारो समाज, खुर्ची पर बेसगे आज। आज खुर्ची पर छा, येन कृपा नाईक साहेबेर छे। वा, वा, वा। हा। हा, बरं। आज हमार सिजाबर अधिकारी, पदाधिकारी छ। हावनी। कर्मचारी छ, हमार ज्ञानेश्वर महाराज डॉक्टर छ। वा। ओरो आशीर्वाद छे। हा, बरं। भारी आनंद विदो, म जना उतरो जना नाईक साहेब चौक करताणी तम लक मेले छ। वा। वसंतरावजी नाईक चौक। हावनी। अरे आनंद वाटो रे। वा रे वा वा। खरोखर मार गोरमाटीरो लोई जागगो रे, जागगो। रे वा वा वा। नी तो, हा, हम नाईक साहेबन आवतो। हा तो। आज भी हमार होळी, दिवाळी, हमार तीज, सण, त्योहार, हा, आज भी हम डुंगरेमज रेवाळ रा। वा रे वा वा, काई न कळेवाळ रे। काई कळेवाळ रे? कोनी। कोनी, कोनी। हा वा। अरे वो दशा देखे तो, वो हाल देखे तो। हा तो। मार दादा पेरो जाडी धोती, बार कसारी बाडी। बार कसारी बंडी, वो न बड़ी कोनी गुंडी। बोल, बोल, बोला। ई दादा मारो। हा वा। ई दादा मारो। हा। ई दादा मारो बेटो नाराज। काई जंगली, काई जंगली मारो समाज। ई दादा पेरो जाडी धोती। वा वा, बोला। वा वा। दादा पेरो जाडी धोती। हा वा। बार कसारी बंडी। बोल, बोला। कसावाळी बंडी, वो न मळी कोनी गुंडी। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। ए दादा मारो बेटो नाराज। काई जंगली, काई जंगली मारो समाज। ओ दिली मारी बेटो। हाव, दादा पेरो जाडी धोती। वा, वा। नागमणीरी धोती र कच वा। हावनी। थंडी जर पड, हाव। तो डोकरा। वा, वा। कडे लारेर धोतीर एक कोसा काढ लिदो की रातभर पट्या बम सुतोर, थंडी कोनी लागी कच। लागी कोनी रे। दादा पेरो जाडी धोती। वा, वा, वा। बार कसारी बंडी। वा। कसावाळी बंडी। हावा। आपणे सामू आबो आवच नी वो राजस्थानेवाळ। हावा। वो मिंडी चरायवाळ आवच, तम देखो छो। हावनी। वो बानो हमारो र। हावर। कसावाळी बंडी। वा। कसावाळी बंडी वो ना। हा। मळी कोनी गुंडी। वा, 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 वा। हमेन गुंडी कोनी मळी रे। कोनी रे, कोनी। आज तो याडीर पेटे माईती बाल बच्चा हेट न पडो न पडो तो चड्डी मळ री। हव। वो टाइमेन गुंडी कोनी मळी। कोनी रे। हे दशा माईती काढेवाळो। हा। जेर नाम हरित क्रांतीचे नेते। प्रणेते वसंतरावजी नाईक। वसंतरावजी नाईक। वा रे वा वा। अरे, खरोखर ये दिलेर माई जर गोरमाटीरो लोई रग, रग, रग जर कररो वियनी, हा तो। तो नाईक साहेबेर प्रत्येक तांडे माई ओर पुतळा वेई चाय। वा रे वा वा। अन प्रत्येकेर घरे माई नाईक साहेबेर फोटो फोटो रेई चाय। रेई चाय। वा वा। अतरातीच कोनी। हा। बापेर दशा कोनी। कोनी रे। ये याडीर दशा देखे। हा, देख रे, देख। कनार। डॉक्टर को जनार वात। वा रे वा वा। वो वात जंगले माईर वात। हवनी। मारी याडी पेरी घाघरो। वनाच्या ठिकाणी बना चवली याडी पेरगी काचळी। याडी पेरी घाघरो। वनाच्या ठिकाणी बना चवली याडी पेरगी काचळी। लोक हासे तरी, लोक हासे तरी छुटी कोनी लाज। कुठे काई जंगली, काई जंगली मारो याडी पेरी घाघरो। वा, वा। याडीरो घाघरो। शाबास। वेगळी वेगळी थिकळी लगाई रे। हावा। याडी पेरी घागरो, वन 14 थिकळी। बनाचवली री याडी, मार पेरगी काचळी। लोक हासे तरी छुटी कोनी लाज। कुरजी बाप जागे आजी जंगली। वाह। मारो जंगली मारो समाज। कुरजी बाप जागे ओ जाने रे। वाह, वाह। हा, मारला कडापो। आज वशिया मस्त ध्यान दे रोश। हा। हानू रे बा। हा, सध्यार घडी हानूच। हा। थांबन देख, देख। पचवेलाच। हा। करण कुचू। हा। पेनार जमानेर वाया। वा। कसे वाया रे मालम? हा बरं। तार वाया गिया विदो छ क कोनी? कोनी, म हानूच पडो रोज। अबे तणी। धिकारो कोनी काय लटा? बस वाया पेनार जमानेर वाया केरे छां, पेनार जमानेर। तू बी जरशेक अब धोळी फुटे म्हणजे जरशेक पेनाम भळस गो विसनी। हा, भळ, भळ। वाया गिया वेगो। वेगो, वेगो। केती विदो? भूतडी ती। सुधो बोले नी भाई। अरे मन विचारे वसोच बोले नी। केती वच? वाया केती किदो भा? रीतीच वच। वो विचारे छे नी मन। बेन ठीक छ। वाया। वेगो। वेगो। हा। पण तू फेरा गिरा फरोवीस नी? हा, हानू जागो। हानू ठीक आहे। बगर फेरारो जागो। असं? हा। बस फेरा को करन फरो? हानू नाचतो। हातेम हात रख काय? हातेम हात। हातेम हात रख? हा। असं? तू आंगांग रस क नवलेरी आंगांग? मजुर आंगांग। असं? हा, तू शांत बेस। बरोबर बोल, ये लोक कच वश्या हम यूट्यूब पे भी देखाचा कडनी रा आडमुठच बोलच कच बडा। वश्यालार कडापोच होता रच। काही कडापो लागतो तो ना, सरळ वात केरेच, आम तू फेरा गिरा फरो काही बा? बगर फेरार बी काही मग। बस कतरा फेरा फरो? 27। अबे वो 27 पाडा वेगे तारवा। हा, सात, सात। हा। हा। पच वो सात फेरा तार लारेर बाई केर केर नामेती फरी? ईज तो मोटो कडापोच। तोच वात पछ तोन काही बंजारा समाजेरी वात मालम? मन मत विचार। काही? वो बापून विचार आहे जन। वो ट्रॅक्टर केन विचारे? वो लाडती बेटो, टिको लगा। वो कचच। हा, वो कच, मन मत विचार पछ। हा। पहिले नंबरे बंजारा समाजेर माई, हा। डॉक्टर साहेब, जरशेक नानकेसा अभिमानेर वात कुचू। वा। पहिले बंजारा समाजेर माई फार खूप बोलतो तो म। हवनी। पण अब मार आंग नंबर 1 पे तम चले गेचो। हा। बंजारा समाजेर संस्कृती प्रिय। वा, वा। मारो कार्यक्रम जागो आणि जगाव। वा रे वा, वा। म समाजे प्रिय, समाजेर दशा आणि दिशा कार्यक्रम करेवाळो महाराज रू। वा। अन आज बी म कती कती उज मुद्दो चलावू छु। हा। हो। हवनी। कतेक ताणी आपण राजा रावणेरी साकी गाते बेटरे वाळचा। हवनी। हम केती कमी छा, हा। हम कत कमी छा, हमार कन कमी काई छ, हम कतीच कमी छेई छा। छेनी, छेनी। हम कतीच कमी छेई छा। हा। जना आजू जना डॉक्टर साहेब को, हा, को। हम रणसण सुद्धा डुंगरेर माई मनाय छा। वा। काई काई मनाय छा? घरोघर मांगी छोरी मेरा, खोट दवाई केना। तेल साबण उठना, गोळी कराई मेरा। बाई आयो रोसा, दुनिया से गवारी देना। ओ, घरोघर मांगी, घरोघर मांगी। वा वा। घरोघर मांगी छोरी मेरा, खोट दवाई केना। तेल साबण उठना, गोळी कराई मेरा। बाई आयो रोजा, दिनी नदी गवाडी देना। घरोघर मांगी छोरी मेरा। वा वा। आज हमारे SRP च CRP साहेब छ। शाबास रा। वर छोरी सवार आज वन 50,000 क 60,000 क सवार 1 लाख रुपया पगार भेजाय। वा, वा। तरी वर छोरी। हा। वन तो केणो, ए छोरी। हावनी। 1 रुपया सारू येटाळी, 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 येटाळी फरती हिंडीच। हावनी। कसेन, कसेन फररीची? ए 50-50,000 रुपया म दूचू। वा रे वा। ई ढाकणी लेर छेनी, येटाळी फरेर छेनी। छेनी, छेनी। हानू के दिये क साहेब? कसेन किये? केई नी। हा, हा। वो SRP जो साहेब छे। हा, बरं। वो वर छोरीन केवाळो जो बेटा म 1.5 लाख रुपया जरी पगार कमारो वियूं। वा रे वा, पण वा। मार बंजारा समाजेर संस्कृती जर जगायर विय। वा तो। हातेर माई ढाकणी लेणू लागी। अन तोन येटाळी, येटाळी फळणू लागत सर। वडसे दनेरी कोट दवाळी। याडी तोन मेर्या। वडसे दनेरी कोट दवाळी। बापू तोन मेरा। वाह। पई कोटच काई जुगण वात कळ कुकळे कोनी यारी। हावनी। कोट म्हणजे काई भा? काई भा? ये रामबकम दनेती शोध काढ रहायचा। काई पेरज कोण काळो कोट छ? हा। कोट लगाव। कतरा उत्साहेती मनावच हम। हावनी। छोरी पोरी, छोरी पोरी भळताणी जावा। ए, गीत बलताणी छोरी मेरा मांगताणी लावा। ए, बोला, बोला, बोला। वो गीदेना, वो गीदेना। बाबा, बोला। ए, बाबा। वो गीदेना हर जकरा कोट दवाळी गेला। लगा देला जाबला उठना, गोरी गराई गेला। बाई आयो रोजा, तिरी राजी गवाडी देना। मेरा मांगेर माई गीत। छोरी पोरी, छोरी पोरी, वाह, वाह। से भळताणी जाव। वाह। गीत बोलताणी मेरा मांगताणी लावा। गीत बोलवो। वाह। हा? वो गीतेर माई मेरा मांग। खबर? पण, हा, भूल जाए याद है तो आबाद है, भूल पड़ी तो बर्बाद है। वाह, वाह। वो मेरान, वो गीदेन, वाह। वो मेरान हरद करा। हा, कोट दवाळी गेना, लगा तेल साबण उठना, हांगोळी कराई बेना। 12 मीना माई आयो सेरो सन। दिनी रसी गवाडी सेना। जना आजी वो माई गीत क, गीतेर माई कडवो क। हा। रात अंधेरी दिवलो बाळली जो। हा, पाणी रो घाटो, तमा पाणी भरली जो। बोल, बोल, बोला। वो गीदेना। हवा। ए याडी। हवा। वो गीदेना। बोल, बोला। वो गीदेना हरद करा। हा, कोट दवाळी गेला। लगा तेला जाबर उठना, हांगोळी कराई बेना। 12 मीना बाई आयो रोजा, दिनी राजी गवाडी सेना। रात अंधेरी दिवलो बाळली जो। वाह। पाणी रो घाटो तम पाणी भरली जो। वाह, वाह, वाह। कनार वात? पेनार। डॉक्टर को जनार वात। हावनी। जना हम हा। रण सन जंगलेर माई मनाय जनारी वात चाहिए। वाह रे वाह, वाह। पाणी चालू वे जाय, झडी चालू वे जाय। हा। आपण पाणी कना लाया? वाह। भलाई सवारेरो सन छ। हावनी। पण आंग जांग तयारी किदे। हा। अतरातीच कोनी। कोनी भागो रे। लकडी रो घाटो चकला। वाह, वाह। झारी झकोळ पाणी भरली जो। ए, बोल, बोल, बोला। मारे गीदेना। आवा। ए मारे गीदेना। बोल, बोल, बोला। ए गीदेना हरद करा। कोट दवाळी गेला। लगा तेला जाबर उठना, हांगोळी कराई बेना। बाई आयो रोजा, दिनी रसी गवाडी सेना। आओ, करण ये मेरे भाइयों, ये मेरे बंजारा भाइयों, हमारी वात जतन रखाणो आज काळेर गरज छ। वाह, वाह। मनोहर पांडुरंग चव्हाण खरोखर महाराज पवार, हमारे मामा सामुती ये भजने पर घरो घर मांगी छोरी मेरा कोट दवाळी केना। वाह, वाह। लगा तेल साबण साबण उठना। हांगोळी कराई मार भेना। वाह, वाह। 12 मिनार माई आयो तमारो सन। हा, दिनीर शिकवाडी सेना। ई शिकवाडी आज। हा। अबे ताणी हमार गोर सैना गोर शिकवाडी, शिकवाडी दे रे, शिकवाडी। वाह रे वाह, वाह, वाह। गोर छा तो गोरच करिया। वाह। हम भजनिया छा तो, हा, हम गोरूरच भजन करिया। वाह रे वाह, वाह। हम कोरूर भजन कोनी करा। करेवाळ छेनी रे। करण मार मामा सामुती 51 रुपयार पारितोषिक। हमारो रमेश भिया आडे साहेब, हमारे रमेश भिया आडे साहेब सामुती सुद्धा ये भजने प्रिया रेवाळो। मालेगाव, हमारे भिया सामुती सुद्धा खुश वेताणी 51 रुपयार पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। घरोघर मांगी छोरी मेरा रे। जागो बणजारा तम अब तरी जागो। जागो बणजारा तम अब तरी जागो। नवीन पिढीन तम धडो शिका दो। न्याय नसाबेना। हमर न्याय नसाब कसी वेती? खरेरो खरो, खोटेरो खोटो करेवाळ ये न्यायाधीश र। न्याय नसाबेन हरद करा। 12 मिना माई आयो बरो, दिनी शिकवाडी देना। हाँ, हमार न्याय नसाब, रीति, चाली, बोली हम न भूली चाय। हाँ। ई बोडी ससरेन वडारीच केई चाय। हवनी। सासून माच केई चाय। हव। देवरेन बाबाच केई चाय। वा रे बाबा। हम जरा जरा लकणो सीख गे। हम दूसरी हवाम चले गे। हवर, हमार बोली भाषा बदलगी। हमार बोली भाषा बदलगी। हव। हाँ। बोली भाषा बदलगी। बदलगी, हमारो रेणो सेणो बदलगो। हमारो रन सन बदलगो, हमारो खाणो पीणो सन बदलगो। वाह, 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 वाह। ये बोली भाषा कना सिदरेवाळ छो? कारण मारी माता बेनेन कूछू, आई बाबा यूं तू केरो काम छेई चा। हाँ, हाँ। ससरेन वडारी। वा रे वा वा। सासून मा। वा रे वा, मुंडो भरन मा केई चा। हाव। पेनार बोडी केती ती मुंडो भरन मा। हाव। कती कती तो मोठे मोठे कर्मचारी अधिकारी कच। हा। मम्मी। हावनी। डॅडी। वा रे वा। हा। पण हमार डॉक्टरेन विचारो, वर लॉंग फॉर्म काई वच? कच नी। हा? हाव। डॅडी म्हणजे? मरी मराई डेड बावडी। आली गेली फुकून मेली। हा। डॅडी। हाव। अन वर नंतर काई कच? मम्मी। वा वा। मम्मी म्हणजे? मरी मराई भूतडी। करताणी। हा। स्टँडर्ड भाषा काई शिकेर छेई चा। हा, हा। हमार संस्कृती आपणेन भुलेर छेई चा। हा, हा। याडीन कीजो याडी, बापेन को बाप। बाप। पुण्यन गोखलो, तम जाहीर कर दो पाप। वा, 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 वा। याडीन याडीच को, वा। बापेन बापच को, कच हो। काकान काकाच को। कचनी। पण काई कचनी, तार घरेर भोजाई, येर छोरी आहे, ती छोरार भोजाई वदन येर घर गोतो मग। येन वेगळोच केरी। काई? Coca Cola. होड रे, तू काई लगाव करची काई? हैं? ये यूट्यूब पे बात जारी छे नी, वही बात कच। पण केरी कोनी घेतो नी। पण घरेरी बात कच काई आता? पच काई तो। उ लाडेती कच बिचारी मन। हा, लाडेती कच। पच। वश्यान तो नाळीच कच कच। काई? बा। काई केनी रे बापू, मार कडा पर मत कोतो। हैं? छोटा थम्स अप कच काई? केनी। अतरा लांबे मनक्या छोटा थम्स अप कच की? केर बात, रीस न करणो, रीस न करणो। रीस आव जेन गल जाणो, गल जाणो। करे नी, माई गल जाणो। रीसच करे नी। जर गल्ली तो आंग पातळ आंग हांगणी आव। कारण मेरे भाइयो, ई समाज असो रणसूर समाज छ। वा। ई समाज अतरा सूरवीर छ। हाव। ये समाजेर इतिहास गाता गाता, हा, हम मर भी जाया नी, हा, तरी येरो इतिहास खुटे नी। खुटे नी रे। असो ई समाज छ। वा रे वा, वा। हा। तुम्हारी हवेली वाळो रे नायकड़ा, थोड़ी थोड़ी गवड़ी वाळो, तुम्हारी हवेली वाळो रे नायकड़ा, थोड़ी थोड़ी गवड़ी वाळो रे नायक। तुम्हारी हवेली वाळो रे नायकड़ा, थोड़ी थोड़ी गवड़ी वाळो। तुम्हारी हवेली वाळो रे नायकड़ा, थोड़ी थोड़ी गवड़ी वाळो रे नायक। हाँ, तुम्हारी हवेली वाळो रे नायकड़ा। ए, तू न्याय नसाब करे वाळो रे नायकड़ा। धोळी धोळी गावडी वाळो रे। धोळी धोळी गावडी वाळो। वेळ वेगी। हा। पण ई काई हो, हा। हा, ये भजनेबद्दल गोपीचंद पोमा राठोड, ए याडीरो पति इंदुरे सामती 51 रुपया, त्रिशा प्रशांत राठोड, ए याडीर पोती इंदुर सामती 21 रुपया, प्रकाश गोपीचंद राठोड इंदुर सामती 51 रुपया, महेश परमेश्वर जाधव इंदुर सामती 21 रुपया, वैजनाथ मधुकर राठोड 11 रुपया, विजय मधुकर राठोड 11 रुपया, शालूबाई शिवाजी पवार 11 रुपया, उषाबाई सीताराम आडे 21 रुपया। ओरे बाद एम स्वर्गवासी साहेबराव रामा पवार, ये मार मामा सामती 51 रुपया, अन वोर ये पोत छ, पल्लवी अविनाश पवार, इंदुर सामती 21 रुपया, महेश अविनाश पवार 21 रुपया, रिया रवि पवार 21 रुपया, सिया रवि पवार 21 रुपया, यश नवनाथ पवार 21 रुपया, ओरो साथ साथ अंकुश भीमराव आडे मालेगाव 21 रुपया, प्रल्हाद राठोड भानखेड़ा 21 रुपया, विलास धूपसिंग पवार 21 रुपया, सुमनबाई विलास पवार 11 रुपया, विनोद पांडुरंग पवार 21 रुपया, ओम विनोद पवार 11 रुपया, आवी महाराज आडे इंदुर सामती 11 रुपया, गणेश सोपान राठोड 25 रुपया, तन्मय सोपान राठोड 25 रुपया, उल्हास सकाराम पवार याडीरो नानक्या जमाई इंदुर सामती 21 रुपया, कविताबाई उल्हास पवार याडीर नानकी बेटी एर सामती 21 रुपया, लताबाई रमेश आडे मालेगाव 21 रुपया, रमणाबाई दामोदर पवार ए याडीर मोट भोजो एर सामती 21 रुपया, यश नवनाथ पवार एर सामती 21 रुपया। हॅलो। प्रत्येके सामुती 21,51,101 रुपयार पारितोषिक मळरे छ। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा, वा। सेन हजारो हातेती द आणि मळो ये नवीन वर्ष, हा बा। सेरो भरभराटीर माई, सुखेर माई जावं। जावं। यात्रा भजन पूर्ण व्हेतेच आजी आपलो संदीप महाराजेर कार्यक्रम हेतोज रेवाळो छ। तू मारी हवेली वाळो रे नायगडा। गाडी वाळो। तू मारी हवेली वाळो रे नायगडा। गाडी वाळो रे। हमार बाप दादा, माडी मारे ते ते, न्यायाधीशेरी वाते करते ते। कोई तरी लगायो तोन काळो रे नायगडा, धोळी धोळी गाडी वाळो। मारी हवेली वाळो रे नायगडा। ए धोळी धोळी गाडी वाळो रे। हाव। तू माडी हवेली वाळो रे नायगडा। हा, धोळी धोळी गावडी वाळो। तू धोळी धोळी गावडी वाळो। शाबास। हा। हाव नी। हमार बाप दादा माडीर माई रेते ते। वा रे वा। न्यायाधीश वेते ते। हाव। हमनेन कोई तरी लगायो। वा, वा, वा। काळो। हा। हा समाज चोर आहे। वा, वा। हा समाज दरोडेखोर आहे। खोर आहे। हा समाज, हा, हमनेन नॉन क्रिमिनल लगा नाके। वा रे वा वा। हमनेन चोर ठेरा नाके। वा वा। मार छोरा काले ना कत तरी एक जागा निकळी जो माई भरतीर माई फारम भरो। हा। दी दन वेगे, मार छोरा झटका खारोच। वेंडो वेगो, वेंडो। वो नॉन क्रिमिनल सारू। हवनी। वो आबे ताणी वो कायदो आपणे कंदी निकळो कोनी। हा, हा। तरी आजी आपण निंदेम सुतेरिया काई? जागो। अब तरी जागो। हा बर। एकलोच कुंडा पातळो सरक डुबळू केट छ। हवनी। आणि वो कुंडा आज मुंबईर माई कवडा मोर्चा लेगो छ, एक मराठा, हा, लाख मराठा कररोच। वा रे वा। एक एक कुंडा लार। हा। सारी मराठा समाजेर। वा रे वा, से लोक छ। आणि हम? आपण आतच बेटे छानी। हम आतच कररे छा। से खोसाते हिंडरे छा। हव। हा बर। करताणी गोरमाटी। हा। अब तरी तार लोई जागे द। अरे वा, अब तरी जगा तार लोई। हमारी माता बहन माडी मारेती ती। दारू कामा जो काका दीदी। बोला, हवा। मारो समाज बेटो भोळो रे नायगडा। धोळी धोळी गाडी वाळो। तू मारी हवेली वाळो रे नायगडा। अरे मेरे भाई। धोळी धोळी गाडी वाळो रे नाय। हमारी याडी भेन हवेली मारेती ती। झरू कामा झोका खाती ती। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। मारो समाज बेटो भोळो रे नायगडा। धोळी धोळी गाडी वाळो। वा। तू मारी हवेली वाळो रे नायगडा। धोळी धोळी गाडी वाळो रे नाय। हा। हम धोळी धोळी गावडी वाळ छा। वा। हो। हावनी। आज हम गौ पालन करेवाळ लोक छा। वा, वा, वा। हम एक मोगरान पूजेवाळ लोक छा। शाबास। हा। आज हमार इतिहास जर काई देखे तो वा, वा। हमार डीलेन काटा छूटच। छूटच, छूटच। पण हावनी। ये समाजे पर कोई तरी बळो। बळो। ये समाजे पर कोई तरी जळो। जळो। करताणी हमनेन डॉक्टर को जू। वा, वा। हमनेन काई वर्ष जंगलेर माई धासेरो काम पडो। पडो। वो जळेवाळ। हा। वो दी तीन लोक छ। हावनी। एक ब्रिटिश सरकार छ। वा। एक मोगलशाही छ। शाही छ, वा, वा। हो। हाव। ये असे दी तीन लोक आपले पर्या अन्याय किदे। अरे वा, अत्याचार किदे। अत्याचार किदे। अरे वा, ओरेती येती। आज हम ये गामे माई आये छा, अंगाडीर जमानेर माई जर ऊ पामणो जर जावतो। हा। वो पटल्या घर जाऊन लाग, कच नाम नोंदणी करून लाग की म रातभर आता मुक्कामी जारो छु। रेरो छु। अरे वा वा। रातणा कदाचित चोरी वेगी। हा तो। जेलेम हमनेन लेगे रे। हा बर। आवडा मोटो कायदो हमा पर्या रहू। वा रे वा वा। असो कुण नाक कच ले जाताणी असो मार कच। हा। वो काळेरो मार देखे तो इंग्रज सरकार, ब्रिटिश सरकार, मोगलशाहीरो काळ जर देखे तो हावनी। मार। हा। अरे राम, राम, राम। अरे वा, वा, वा। वो मार खायेवाळेनच मालम। हावनी। अन वो मार खायेवाळो ई समाज। वा रे वा, वा। कना कंती जना आपणे पर्या लोक अत्याचार किदे। वा। काई माई आंदरून पडदेरी वात छ, वो वात यूट्यूब चालू छ, वो वात केतु आय नी। हा। आवडा मोटो अन्याय आपणे समाजे पर्या विदो छ। वा रे वा, वा। ये माईती ना बार काढेवाळो एकच नाईक साहेब छ। हा बरं। आणि वो नाईक साहेबेर, हा, घरोघर फोटो रकाडो, वा, गामे गामेर माई चौके चौके माई पुतळा रकाडो। वा। आणि जो ज्ञानेश्वर महाराज जो विषय काढो, हावनी। सुंदर असो विषय काढो की खरोखर, हाव, ये समाजेन काहीतरी केन चले जावा। अरे वा, काहीतरी दिशा वतान जावा। वा। ई भुलरो समाजेन वाटेप लावा। वा। वा रे वा, वा, वा। पण मारो समाज जिमतिम चालो डॉक्टर साहेब। हाव। कत कत जा रे मार मालम छ? एक पक्षेम छ काई समाज? छेनी रे। एक पक्षेम छ? छेनी, छेनी। छेनी। हाव। पण म कूचू तमनेन वेगो काई? काई वेगो? तम एक पक्षेर माई आओ। हा। अरे तम आमदार, खासदार, मंत्री, एकलो संजय भाऊ लढरो छ वत। वा रे वा, वेला कररो छ तमार सारू। अब वोन इंद्रनील नाईक नेमका वोन जोडी लागोच। वा। अन मनो, वा, संजय भाऊ तम भाषण सांभळो। हा। म काई करू रे, म एकलोच छू रे कच। वा रे वा। एक, वा, इंद्रनीलेर एक थोडसेक सपोर्ट मळीच कच। हा। तरी म जतरी आठी मांगणी छ ओतरी म मांगज रो छू कच। वा रे वा, वा, वा। गोरमाटीयो, हा, तम आब तरी एक वो। वच हो। हा? वचनी। से धुडेम जाय पच। का धासरे छो रे नाळी नाळी? का धासरे छो रे नाळी नाळी, गोरमाटी भिया? कना फोडो छो डरकाळी, गोरमाटी भिया? कना फोडो छो डरकाळी, गोरमाटी भिया? कना फोडो छो डरकाळी? ओ, वा वा। ए। वा वा। का धासरे छो रे नाळी नाळी, गोरमाटी भिया? कना फोडो छो डरकाळी, गोरमाटी भिया? कना फोडो छो डरकाळी, रे, कना फोडो छो डरकाळी? हो, हो, हो। जना हमार डॉक्टर को जय भीम बोलो। वाह। अरे नागपुर चलो। शाबाश। ए फोडो डरकाळी, फोडो डरकाळी। अरे जय सेवालाल बोलो अन पोरियागड चालो। वाह। म क्यूं तो मार डरकाळी फुटगी रे, मार गोरूरो लोई जागगो रे, मार गोरमाटी जागे रे। हव। वागेर जात छ, वागे नाही वागा। वा वा, बोला। येरा ओरा दुसरेर लार कोनी लागा। लागा। येरा ओरा दुसरेर लार कोनी लागा। येरा ओरा दुसरेर लार कोनी लागा। हेटा मुंडी घाले रे आरी पाळी। गोरमाटी भिया। आई। फोडो छो डरकाळी, रे। कना फोडो छो डरकाळी, गोरमाटी रे? कना फोडो छो डरकाळी? हो, हो, हो। वागेर जात छ। वा, वा। वागे नाही वागा। शाबास। अरे, मेंढर्यासारखे जगल्यापेक्षा एकच दिवस वाघासारखे जगा। कुण को? शिकमेलो छी तू? पछी वात कुण को? कोण? जेन शिकमेलोच वन कळच। हाव। डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर को। वा। काई को? मेंढरासारखे जगल्यापेक्षा जिंदगीमध्ये एक दिवस वाघासारखे जगा। ई वाघ, ई लार हुबोच देशेर रक्षण करेवाळो वाघ। हा, येन कच वाघ। हाव। आपण काई वाघ छा काई? लाखो कर्मचारी देखरेचा हम। बरं देखरेचा। वर हवामज वडतो हिंडचू। हाव। पण कर्मचारी कर्मचारी देख। वा। येन कच पग जागेप छेनी। हाव। वाघेर जात छ, वाघे नाही वाघा। वा। येर वोर दुसरेर लार कोनी लागा। हा, लागा। येर वोर दुसरेर लार कोनी लागा। हेट मुंडी घाले रे यारी पाळी गोरमाटी। हे गळा फोड दो डरकाळी बजाला रे। गळा फोड दो डरकाळी गोरमाटी रे। गळा फोड दो डरकाळी। हो, हो, हो। अबे ताणीम कार्यक्रम किदो। येरे आंगेरो कार्यक्रम हमार साहेबजी चलाय। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।